मारल है। हाँ हाँ। दर्द से किए कसर मसर करो है, तब तक में तू छोरा नटुआ दियाल सिंह के अपनी महल घुमा फिरा के दिखावे। हाँ दीदी। तब तक में हम जा है 7 खंड के बार के भीतर लाली सेज पलंग लगाए, सेंट मारम, गुलाब जल छिटम और बीच में छोरा के सुते में दोनों बगल से दोनों बहन सोत। ठीक है दीदी। ठीक, छोरा के घुमेबे फिरे। जल्दी जो दीदी। आह गुरुमैन, आज तोर महल के घूम फिर के देख लेबे देवी। भूमि भूमि ने आज दीन देखियो ना भई गुरु मैया, तोहरी महाली या हई। आह माता, आ चारों तरफ तोर महल के अवश्य देख लेबे गुरु मैं। भूमि पीर देखी आई है तोहरी महल ने। आजू के दीना मागे माँ आइयो। आ गुरु मान भूमि भूमि ने आज दीन देखियो ना हई गुरु मैया, तोहरी महाली या हई। आज के नदी हिनमान है गुरु मना घूमी घूमी ने आज दिन देखिया नया है गुरु मैया तोहर महान। आ गुरु मैं बोले। बहुत सुंदर तोर महल छ देवी। ए बाजर खसो, महल तो सुंदर है ये है, लेकिन रास्ता के बाबू थाकल मारल है। चल जल्दी से लाली सेज पलंग पर आराम करे खातिर। आह माता, ई बात तो कभी नहीं भए सकै छै गुरुमैन। एक माता से पोषण जाइ छै कि बेटा के देवी, आइ केना के तोरा लाली से जे पलंग पर हम पैर रखब माता। ए बाजर खसो, हम कहे सैया सैया तू कबे मत जल्दी जाके सुतबे ना तो मुंह का फुला देम बजर खसो। नहीं नहीं गुरुमैन, ई बात तो कभी नहीं भए सकै छै फिर माता। कबे मत। आजू के राती भकर भकर रोब है बजर खसो। बिना माने गुरुमैन देख छौरा भकर भकर रोब है। मार के थोथरा फुला। आज दीन देवी, ई बात कभी नहीं भए सके छे माता। चूंकि एक माता से पोसल जाइ छै कि बेटा के देवी। फिर माता बेटा करबे, चलबे सूते आराम करे चलबे कि न? जल्दी से चल आराम करे खातिर बजर। आ माता, आइ केना के तोरा पलंग पर हम पैर रखबे गुरुमाइन? ए बजर खसो ना, कन्या समझ के पैर रखिए हमरा। हम तो हमर दुलार, हम तोहर कन्या। चल जल्दी से लाली से पलंग पर सूते। आ देवी गुरुमाइन, आ तोरा बात से बाहर नहीं छी माता। ए मैं चले ना। आइ माता समझ के तोरा पलंग पर हम पैर रखबे गुरुमाइन। ठीक है, चल जल्दी से। आज के राती देख फिर भकर भकर रोबो है। बिना माने गुरु मन धारा माहिने, आवे ते चाबी हाने है गुरु मैनियो। लाली सेज पलंग पाहि। आहे ना। आह माता, नटुआ। आय धर्म बचल है देवी। आय बेटा तोरू पलंग पर माता समझ के तोरा पलंग पर पैर रखे ले जाइ छै माता। चल बा, चल बा, तू कबाये। लाली से जे पलंग पर परदेसी आये। आह गुरुमैन। अब याजू ये के बिना माने के नटू तू कबे। गुरु मान पापा हनी, अब त चढ़ाबै छन है गुरु मैया। बेटा परदेसिया। दीन माने है गुरु मन पापा है, अवत राम जनया है गुरु मैनिया, बेटा परदेसी कन। ए मैं दीदी। बोला दीदी। सुन। बोला। हम बड़ है ना? हाँ हाँ। तू छोट है ना? हाँ जी। तो पहले हम सूतो, बाद में सूत के हम उठो, बाद में जाके तू सोत जाइए। ना दीदी, हम छोट है ना। हाँ। पहले हम सोतम। तू सुतबी? हाँ दीदी। ए मास्टर साहब। जी। हम सोचनी जे हम बड़ हई, हम पहले जाके सोतो, ऐ कह है हम सुतो, एकरा बुझाबै मोर के थुतरा। सुने। बोल दीदी। पहले हम सुतो। ना, पहले हम सुतम। पहले हम सुतो। पहले हम सुतम गे। तो ठीक है, तू सुता, सुती के झगड़े कर। झगड़ा करबे करबे करते। ले लेना टीटुआ ले। ए मास्टर साहब। जी। हम सोचनी पहले हम सुतो, जाके पहले वह सूत गई। कलयुग है कलयुग। ए। बजर खसोनी के बुझाबे हिस्टीरिया के बीमारी है। मार मार के थुथरा के बिगड़। देख के, देख के लेला ना। हेरे बजर खसो ने, तोहर हम बहिन छियो तऽ बहिने के गारि दै छी रे। बजर खसो ना रे। अरे तोहर बड़की दीदी छियो, दीदी। बजर खसो ना। ठीक है, थो छी तोही इच्छा पूर्ण, सूत जो। सुतम सुतम। सब सब सुते खो। साफे सुत जाए। सूत जो। सुत गईनी। हे! पाइपू पाइपू बजर खसो ने, देख ले। तू वहां लात केकरा बतैले हगे? ऊ हो के है, हमर भैया है। हाँ। हमर साला तो ना होई। हाँ, वे है वही। ए बाबू गुरचुन, गुरचुन है रे। ए बाबू गुरचुन। ए गे, ए गे, ए गे। कहाँ है? ए गे, ए वे घर घिनल को गे। कहाँ है? देख जरा, देख चल। पगला गेलै हो। ए ए, देखी छौड़ा के पलहरी कसने छै। ए बाजार खसो। यौ बाबू, ने नहि ताकबै गे। ए बाबू, एक बेर ताक ले, एक बेर, एक बेर देखे। बाप रे, जोर घटौ, जोर घटौ, जोर। ए बाबू गुरचुन। ओनहि से कह ने, कह कह, सुन। सामना ये बाजार खसो ना कि ना सुने। चल जो तुम मौरा के बधारी, सुन ले, 50-60 गो बगुलबा मार के लिए अइहे और 25 के फ्राई करके रख दिए, अब 25 के तड़का लगा के रोक दिए, 160 रोटी बना के रोक दिए। रोटी बना लेबो। हाँ। सब कुछ कए लेबो। अच्छा। तड़का हमे नहि करबो। ए बाजार खसो ना, तड़का बगुलबा न जाना है। अरे फ्राई करके रस डाल दिए। ओकरा कहै छै तड़का? उस, हाँ, ओकरा कहता तड़का। और सुने। हाँ, बोल। और 7 खंड के बार के तू जो पहरा लगे ये बाहर, अंदर के लोग कोई बाहर ना आवे, बाहर के लोग कोई अंदर न जाए। ओहो। चले। ठीक। ठीक है। हमे पहरा जगेबो। हाँ। तू सुतली। हाँ। उछड़ियो। हाँ। उछड़ो। हाँ। ठीक से जो। हेलो।